जोहार, मैं हवं ऋतुराज वैष्णव, आप मन देखत हव न्यूज़ प्लस 21। तो चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर म। निर्देशक के एस सेतु माधवन के निधन, कमल हासन ह सोशल मीडिया में करिस दुख जाहिर। कोटा के केमिकल फैक्ट्री म भीषण आग, 5 किलोमीटर तक आसमान में छाइस धुआं के गुबार। देश म एक दिन म सामने आइस ओमिक्रॉन के 84 नवा मामला। महाराष्ट्र म सबले ज्यादा, कुल आंकड़ा 88 तक पहुंचिस। लंदन ले लौटिस कानपुर के दू छात्रा म मिलिस ओमिक्रॉन, दिल्ली के अस्पताल म भर्ती। उत्तराखंड के जल्द चुनाव अउ खर्च बढ़ाए के वकालत करत हे सियासी दल। चुनाव आयुक्त ले मिलिन नेता। कोविड प्रोटोकॉल ल लेके सख्त होइस दिल्ली पुलिस। आज ले नियम तोड़े म हाथों हाथ थमा दे जाही चालान। सरकार ह फोन कंपनी ल दीस आदेश, 1 साल के बजाय 2 साल तक रखव कॉल के रिकॉर्ड। नवजोत सिंह सिद्धू एक तीर ले चन्नी समेत कई नेता मन ऊपर करिस वार। चुनाव नइ लड़ सकही परिवार। 50 साल बाद असम मेघालय सीमा विवाद सुलझे के उम्मीद। हरीश रावत के बागी तेवर म भाजपा नेता ह साधिस निशाना, कहिस डाइनिंग रूम ले चलत हे कांग्रेस। अइसने ही तमाम जानकारी से लगातार अपडेट रहे बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब करना झन भूलो अउ नोटिफिकेशन बर बेल आइकन ला घलो दबाहू। देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।